A few days back हम लोग আমরা একটা রিপোর্ট পেয়েছিলাম, একটা ইনফরমেশন পেয়েছিলাম কি কিছু লোক একটা রেডিও অ্যাক্টিভ সাবস্ট্যান্স জেনারেলি मार्केटे बिक्री करते चाहिए। तो बेस्ड ऑन दैट इन्फॉर्मेशन हमारा दायित्व बनता है कि एक बार इन्वेस्टिगेट करके क्या चल रहा है। जनरली ऐसी चीज़ें अक्सर फेक ही होती हैं, तो हम लोगों ने जो प्रोटोकॉल होता है रेडियो एक्टिव मटेरियल को हैंडल करने का, उस प्रोटोकॉल को फॉलो करते हुए हम लोगों ने सबसे पहले NDRF की टीम थी उनको रिक्वेशन दिया, क्योंकि उनके पास इंस्ट्रूमेंट्स होते हैं। तो सारे इंस्ट्रूमेंट्स को ले करके वो एटलीस्ट हमारा इनिशियल हमारा जो रेकी या इनिशियल जो प्लेस जो ऑकरेंस है वहाँ पे चेक करते हैं। हम लोगों ने जब वहाँ पे गए तो हम लोगों को वहाँ पे इनिशियल बेसिस पे NDRF के द्वारा जो चेक किया गया था, कुछ भी नहीं मिला रेडियो एक्टिव सब्सटेंस जो उनके मशीन से जो मेजरमेंट होता है, क्यों बिकॉज हमारे पास वो एक्सपर्टीज नहीं, NDRF के पास मशीन्स थे। आफ्टर दैट व्हाट वी डिड, सिंस वो आदमी कुछ डॉक्यूमेंट को फॉर्ज करके चीटिंग करने की कोशिश कर रहा था लोगों को, तो हम लोगों ने क्या किया, डेफिनेट है ये चीटिंग गैंग है एक जो ये काम करता है, तो हम लोगों ने केस किया ताकि आगे देखना चाहते हैं कि ये बाकी लोगों को और ना फंसा पाए एंड और आगे किसी जगह फिर नया तरह का चीटिंग का सिस्टम चालू ना करें। इसलिए हम जब केस किया, केस करने के बाद हम लोगों ने जब पूछताछ की, बाकी डॉक्यूमेंट्स देखे, एविडेंस देखे, तो हमें पता लगा कि इन लोगों ने कुछ 3-4 लोग हैं, ये लोग मिलकर चीटिंग गैंग कहलाते हैं। एंड उन लोगों ने कुछ प्लान किया हुआ था कि एक ऐसा रेडियो एक्टिव मटेरियल दिखाएंगे कि हमारे पास है, हम लोगों को सेल करेंगे एंड उससे लोगों को ऑब्वियसली चीट करके कुछ पैसा अर्न करने का इनका प्लान था। हमने इंटरोगेशन में ये भी देखा कि जो हम लोगों ने जो देखा वहाँ पे स्पॉट पे चीज़ें थी, एक डब्बा था एंड डब्बा से कुछ 2-3 डॉक्यूमेंट्स थे। वो डब्बा जो था इन लोगों ने लोकली यहाँ पे बनवाया था, शीशा एंड लकड़ी का कुछ एक छोटा डब्बा बनवाया था। उसके बाद इसके अलावा और अच्छा एक सेकेंड, हम बांग्ला बोलते हो तो कि अभी कट कर दिन पुरोटा আমি আবার বলছি। ও তো তারপরে কি হচ্ছে, আমরা লোককে আনলাম এখানে, জিজ্ঞাসাবাদ করলাম, জিজ্ঞাসাবাদ করে আমরা এটা পেলাম কি ও ডিফারেন্ট লোক কে চেষ্টা করেছিল কি বিক্রি করবে জিনিসটাকে। অ্যান্ড এখানে একটা এই রকমের ডাব্বা বানিয়েছে যে ওর উপরে লোগো লাগিয়েছে, যেরকম থেকে লাগে কি দেখতে কি এইটা একটু রেডিয়েটিভ সাবস্টেন্স ম্যাটেরিয়াল এর ভিতরে আছে। তার ছাড়া ওরা দুটো ডকুমেন্ট প্রিপেয়ার করেছিল অ্যান্ড ও ডকুমেন্ট প্রিপেয়ার মধ্যে দেখলাম আমরা মেনশন ছিল একটা সাবস্টেন্স যেটা আছে, আমার কাছে আছে বি ইরিডিয়াম মেনশনড আছে। I do not know how Californium is coming to the media everywhere. Iridium এর মধ্যে মেনশনড আছে। অ্যান্ড অ্যাপার্ট ফ্রম দ্যাট এর মধ্যে কোনো রেডিওঅ্যাক্টিভ সাবস্টেন্সকে আমরা এখন অবধি কিছু পেলাম না। বাট রেডিওঅ্যাক্টিভ সাবস্টেন্স যদি খবর পাই তো একটা এক প্রোটোকল আছে আমাদের ডিফেন্স এজেন্সিকে জানাতে হয়, তাই আমরা DAE আছে তাদেরকে জানিয়েছি, ওনারা এলিমিনেট করে দেবেন প্রবাবিলিটিকে। অ্যান্ড আমরা কেস এখানে যে চিটিং ফর্জি হিসাবে যে চালাচ্ছি ওরাই চালাবো, যাতে থাকবো আমরা। বাট যে বলতে চাইছি আমি কি এর মধ্যে কিছু আর লোক ইনভলভ আছে, চিটিং যে গ্যাং মধ্যে আছে। আমি এটাও বলতে চাইছি আপনাকে কি যে লোক আমরা অ্যারেস্ট করেছি এখন, ও আগে বি একটা এরকম চিটিং কেস মধ্যে ইনভলভ ছিল 2018 সালে। অ্যান্ড সেম জিনিস আমরা আমাদের মিরিক থানাতে এই কেস হয়েছিল। অ্যান্ড ওর মধ্যেও ও কিছু সাবস্টেন্স আমরা ওখানে রেকর্ড করেছিলাম এই গাড়ি থেকে। ওটা বলতো এটা অ্যান্টি রেডিয়েশন জ্যাকেট আছে আমাদের কাছে। एंड इट वॉज द सेम पर्सन इन्वॉल्व इन दैट केस ऑल्सो। एंड हम लोगों ने केस किया था उस केस में भी। अपार्ट फ्रॉम दैट आई वुड ऑल्सो लाइक टू टेल दैट इस तरह की घटनाएं अक्सर होती रहती हैं। रिसेंटली बिहारेও আপনারা শুনেছেন कि आगे होक्स হয়েছিল কি এটা ক্যালিফোর্নিয়া পাওয়া গিয়েছে, কিন্তু কিছু পাওয়া যায়নি। তো आई जस्ट वांट टू रेस्ट ऑल द डाउट्स एट द आई मीन क्लियर दैट देयर वाज नो इन्वॉल्वमेंट ऑफ एनी रेडियोएक्टिव मटेरियल टिल नाउ। बट प्रोटोकॉल जो है उस हिसाब से लोगों का जो उसको फॉलो करने के लिए DAE को हम लोगों ने इन्फॉर्म किया है। इनिशियल NDRF के इंस्ट्रूमेंट्स को मदद से निकाला है एंड क्लियर उसमें बोला गया नहीं है। हमने इंटरोगेट भी किया लोगों को, जिस आदमी घर से मिला है, ही इज़ टेलिंग अस और मध्य किचू नहीं आचे सर। व्हेन वी आस्क्ड हिम कि देन व्हाई विल यू ट्राई टू सेल दिस प्रोडक्ट टू समवन, কেন কিনতে যাবে কেউ আপনার প্রোডাক্ট। তো ও আমাদেরকে বলতে স্যার আমাদের প্ল্যান ছিল কি আমরা বলবো একটা ডকুমেন্টের মধ্যে পেয়েছি আমরা এইরকমই আছে पैकिंग ओपनिंग मेथड, এর মধ্যে অনেক কোন কেমিক্যাল ইকুয়েশন वगैरह लिखा আছে।
এদের প্ল্যান ছিল কি অমুক অমুক কেমিক্যাল দিয়ে এটা খোলা যেতে পারে ডাব্বাকে, তো কেমিক্যাল যেন কিছু টাকা লাগবে, লাখ টাকা 50,000 টাকা এরকম প্ল্যান ছিল এদের। তো এটা ওই প্রকিওর করে লোককে বোকা बानिए একটা चीटिंग করবে। दिस वाज द टोटल केस, बट प्रोटोकॉल में आता है कि हम लोग को डीए को इन्फॉर्म करना है, दैट्स व्हाई वी हैव इन्फॉर्म्ड। बट टिल नाउ एनडीआरएफ के डॉक्यूमेंट के मदद से जो भी मिला इंस्ट्रूमेंट की मदद से देयर वाज नो ट्रेस ऑफ एनी रेडिएशन। এটা কি ল্যাব টেস্টে? আমি বললাম কি ইনিশিয়াল ইনকোয়ারি যে হয় তখন এনডিআরএফ কে টিম নিচে আমাদের কাছে কোনো ইকুইপমেন্ট নিয়ে আছে, এনডিআরএফ কাছে প্রচুর ইকুইপমেন্ট আছে, আমার কাছে লিস্ট বি লেখা আছে 4-5টা ইকুইপমেন্ট থাকে ওনাদের কাছে ডিফারেন্ট ডিফারেন্ট রেডিয়েশন মেজার করার জন্য, বাট কোনো রেডিয়েশন পাওয়া যায়নি। বাট অ্যাট দ্য সেম টাইম ল্যাব টেস্ট নেই, ডিএই বললাম আপনার ডিপার্টমেন্ট অফ অ্যাটমিক এনার্জি, তাদেরকে আমরা লিখে দিয়েছি, প্রোটোকল মধ্যে লেখা আছে কি কীভাবে হ্যান্ডেল করতে হয় জিনিসকে, ওনারা যে প্রসেস ফলো করবেন ওটা প্রসেস ফলো হবে। So that's what the motive, that their motive was not anti-national, only to cheat. It was a cheating gang, I'm telling you. And আমি এটা ক্লিয়ারলি বললাম, এর আগে भी 2018 সালে মিরিক কেসে হয়েছিল আমাদের 2018 সালে কেস হয়েছিল, ওর মধ্যে সেম জিনিস, এই যে লোককে অ্যারেস্ট করেছি এই ইনভলভ ছিল, এর গাড়ির মধ্যে থেকে জিনিস পাওয়া গিয়েছিল। তো দিস ইজ দ্য হোল স্টোরি। আমরা 2-3 জন কর ইনভলভ পেয়েছি, আই উইল নট ডিসক্লোজ দ্য নেমস ফর দ্য ইন্টারেস্ট অফ দ্য ইনভেস্টিগেশন, and I would appeal to everyone that if they should not fall for these kind of things. যদি এটা কেউ আপনাকে বলছে মিথ্যা জিনিস বলছে, ইমিডিয়েটলি পুলিশকে জানান আপনারা। কিন্তু যে জিনিস লুটিয়েছে কি রেডিওঅ্যাক্টিভ সাবস্ট্যান্স ছিল, এখন অবধি আমাদের কাছে কোনো সাবস্ট্যান্স নেই, আর ইন্টারোগেশন মধ্যে অ্যাকিউজ নিজেই বলছে ওর ডাব্বার মধ্যে কিছু নেই, बट प्रोटोकॉल इज देयर, वी हैव टू फॉलो दैट So the प्रोटोकॉल। buyers were किस तरह के बायर्स होते थे, क्योंकि उन लोग जिससे कांटेक्ट करने की कोशिश कर रहे थे, बायर्स किस तरह के होते थे? बायर्स कुछ लोगों का इन्होंने नाम दिया है हम लोगों को कि ये कुछ खरीदने का इंटरेस्ट दिखा रहे थे, वी विल हैव टू पिक देम अप एज द इन्वेस्टिगेशन प्रोसीड्स, बट the kind of buyer that we have got till now, it is not of that I mean मतलब क्या बोलेंगे स्केल कि कोई जैसा आप लोग बोल रहे हैं इंटरनेशनल टाइप की चीज़ है, छोटा मोटा कोई बायर आया है और दे वांटेड टू प्रोक्योर इट, until unless we interrogate them we will not be able to understand what was the purpose to buy these kind of things. maybe उनको भी बेचने का प्लान होगा आगे, बट क्लियर जो है मैंने बोल दिया आप लोगों को, यही था स्टोरी। फ्रांसिस जो था वो तो सर फॉरेस्ट डिपार्टमेंट का एक स्टाफ भी था, आप लोग क्या सर फॉरेस्ट डिपार्टमेंट को बोलेंगे इन्वेस्टिगेशन के लिए? फॉरेस्ट डिपार्टमेंट को पता है, एंड फॉरेस्ट डिपार्टमेंट इटसेल्फ नोज दैट he had been involved into some cheating case also. He is not a staff of forest department, he is a volunteer in forest department. ठीक है, थैंक यू।